प्रिय बंधुगण आपण मैंने देखुंत ये 5टी गोलमरीच पुणी लवंग दिखाई ताहाको भजा जाउची। कारण आपण मैंने जानती अधिकांश लोक को काश हेले से सिरा किणी मेडिसिन खाई किंतु यह एक प्राकृतिक उपाय गोलमरीच लवंग माध्यम औषध प्रस्तुत करा जाय पारिबो। प्रिय बंधु माने लवंग गोलमरीच धुआ बाहर पर्यंत यह आपण मैंने एमती भाजतु देखु धुआ बाहरुची। पुणी अदा को से तातिबा कढ़ई आपण मैंने सेमिति रखंतु। ए होची अदा को एमती खंड खंड करी गोटे 4-5 किंबा किछि खंड करी काटिला परे एहाकु ताती थिबा तावारे आपण मैंने सेकी दियंतु। एथिरे पुणी निया जालिबार कौन से आवश्यक ना जिते बड़े आपण लवंग गोलमरीच भाजुचंती सेते बेले ताहाकु धुआं बाहरिबा पर्यंत भाजिथिले पुणी एहाकु किछि समय एमिति तातिबा तावारे रखंतु। जो गोलमरीच लवंग आमे भाजिथिलु ताकु पुणी आमे एथिरे गुंड करि देबा। आपण माने देखुचंती वर्तमान यह संपूर्ण गुंड हो जाइछि। एहाकु आमे ए गुंड को काढी नेबा। जो अदाटी आमे गरम करूथिलु बा ताकु ताती थिबा तावारे रखिथिलु ताकु पुणी काढी नेबा। एक सफा कपड़ा रे ताकु आमे बांधिकी छेंचिबा को पड़िबो। एहाको आमे रस बाहरिबा पर्यंत छेंचिबा को पड़िबो। अदा को कोनारे रखी ताको छेंची देबा। छेंचिला पर ता गुंड हेकी रस बाहरिबा परे देखुचंती सेथिरु किछि रस बाहरुची। अदार किछि रसटा आमे व्यवहार करिबा जहा कि काश जार होउची दीर्घ दिनर काश मध्य कमी जीवो। किछि रस बाहरिला से रस बहुत दरकारी। तापर आपण माने मार्केट रु किंबा भलो मेडिसिन दुकान रो आपण माने आउ हनी जहा कि महू आनिबे सेथिरु एक स्पून महूटी काढ़े आउ से देखुंत कि स्पून रे मु गोटे स्पून महू देवी। बस एति महूरे आम मिक्स करदेबा। मिक्स करदेला परे यह खाइबा योग्य हो देखिले जे जेतिकी दिनर काश हेले भी खाइबा द्वारा निश्चय कमिजिव। पुणी कही रखुची गोलमरीच लवंग ता सहित अदा किछि नेबे पुणी महू चामचटी मिक्स करिकी ताहाको आपण माने बाटिकी बा मिक्स करी खाइबे। आरंभरू प्रोसेसटी निश्चय देखिथिबे, निश्चय मन रखिथिबे। धन्यवाद।